और आज पशुपालन का एक ऐसा हीरा वीडियो में आपके सामने है भाई। हरियाणा का के, न्यू मान लो, इंडिया का अगर सबसे कम उम्र का बेस्ट ब्रीडर हम कहवें तो उसमें कोई अतिशयोक्ति नहीं है। उम्र के मुताबिक पशु भी बहुत घणे भाई ने तैयार कर रखे हैं। सारा रिकॉर्ड आड़े डेयरी में बंध रहा है। पशुओं का जिक्र, पशुओं की फिक्र, पशुपालक मंच यूट्यूब चैनल पे अजय विंद्रोली की तरफ तै सारे भाइयां ने राम राम भाई। तो आज पहुंचे गांव क्योडक, डिस्ट्रिक्ट कैथल में, नोनी डेयरी फार्म पे भाई। प्रदीप नाम है वैसे भाई का, पर बचपन से प्यार से नोनी कहो भाई ने सारा परिवार। और भाई पहले एक लाइव मिल्किंग भी चलवाई थी भाई ने, खुद की कटड़ी तैयार करके, घर के झोटे की, घर की भैंस की कटड़ी तैयार करके ने उसका दूसरे ब्यांत में 21 किलो 700 कुछ ग्राम दूध रिकॉर्ड करवाया था भाई अपने आपके पशुपालक मंच यूट्यूब चैनल पे। राम राम भाई जी। राम राम भाई। दर्शकां ने और कर दियो राम राम। सारे भाई ने राम राम। और ठीक है नोनी? ठीक ठाक। पढ़ाई होगी कंप्लीट? ना, बीए सेकंड ईयर के पेपर है फाइनल के। अच्छा, 12वीं में भी बढ़िया नंबर आए थे, हैं? बढ़िया है। कै परसेंट आए भाई? 70। 70 परसेंट? नॉन मेडिकल तै? आर्ट तै थे। आर्ट तै थे, हाँ। चलो, आर्ट तै ही बतेरे आगे यार। बहुत है अपने को। है कि नहीं? बहुत है। भाई, दुनिया का कोरोना में आए थे, भाई ने तो पढ़ के लिए इतने नंबर है। तो नोनी भाई, जब उस टाइम पे आए थे, जनवरी का महीना था ये? दिसंबर में। दिसंबर में? दिसंबर में। कै दिसंबर में हुई थी? जाडा पूरा था। 11, 12, 10, 11, 12 में। इस तरीके की थी। हाँ। मतलब जाडा पूरा ही हो रहा था। पूरा जाडा था। खूब ठंड थी और भाई ने न्यू मान लो उड़ै बाहर खड़ी करके ना काढ़ी थी। हाँ, बाहर खड़ी करके काढ़ी थी। मिल्किंग कराई थी, जो शाम के टाइम की बाहर कराई थी और भाई सुबह के टाइम अंदर। अंदर करवाई थी। तो नोनी, कै साल का लग गया था काम करनी हो? 10 साल का। ईब कै साल का हो गया? 19 का। 19 साल का हो गया। 19 का। फिर भाई, एक पिछली वीडियो में भी हमने जिक्र करया था, आपका जो परिवार है वो तो देश को भाई अपनी जवानी जो है वो समर्पित करे है। आपके दादाजी फौज में रहे? परदादा फौज में थे। आपके पिताजी? फौज में, वो भी। फौज में थे, वे भी रिटायर हो लिए होंगे तो? हाँ, रिटायर हो लिए। फिर आपका मन नहीं बना फौज फाज का? कर रहे हैं तैयारी। तैयारी भी कर रहा है? देखेंगे। और गेल्या गेल्या इस काम में भी लाग रहा है, क्योंकि इस पीढ़ी में भी एक जना तो होना चाहिए भाई, कम से कम चार पीढ़ी तो हो जाएंगी फौज की। हाँ, देखेंगे, कर रहे हैं तैयारी। तो आज मैंने कही है भाई, हरियाणा का कम उम्र का सबसे टॉप ब्रीडर है। कितनी उम्र होगी आपकी? 19 साल होगी। 19 साल उम्र होगी और 10 साल का काम करने लग गया था। 9 साल में छोरे ने न्यू देखो पशु कितने तैयार कर दिए, खुद की ब्रीड कितनी तैयार कर दी। कै पशु हैं टोटल घरां? 27-28 होंगे छोटे बड़े। 27-28 हैं। और नौकर नाकर भी ला रहे का? ना, कोई नहीं है अब तो। घर परिवार वाले काम करवा दे हैं? सारे करवा दे। अगर अकेला ही संभाला है? अकेला भी कर लें कदी कदी, यानी सारे करवा दे काम। करवा दे हैं काम। तो भाई, 27-28 पशुओं का खुद तकरीबन यो अकेला ही काम करे है भाई। एक आधी बार बड्डा भाई हो, बाहर भीतर के काम देख ले, खेती बाड़ी देख ले है। और भाई, इनके पिताजी हैं फौज में, तो रिटायर होकर नहीं, हरियाणा पुलिस में। पुलिस में। है कि नहीं? तो बहुत मेहनत करे है भाई। 19 साल की उम्र का लड़का है और आज न्यू दिखावांगे घर के कटड़े की कितनी कटड़ी और भाई दूध पे भी आली है। रिकॉर्ड होया करे इसा, अगर झोटे पे भाई आपने सीमन तैयार करवा दिया तो उसकी माँ का दूध का रिकॉर्ड, फिर भाई उसकी आगे कटड़ी कितने दूध पा रही है, वो सारे रिकॉर्ड आड़े घरां खड़े हैं। झोटे की माँ भी है, झोटा भी है, झोटे की काटड़ी भी है, झोटे की झोटी भी है। सब। दूध भी तलवा दिया उनने। दूध भी तलवा दिया, सेकंड टाइम रिया भी रही। तो यो 9 साल की मेहनत से ना, 9 के 9 साल का रिकॉर्ड भी आड़े ही खड़्या है, है कि नहीं? तो आज की वीडियो में क्या पशु दिखाओगे भाई? छह सात दिखा देंगे। छह सात पशु दिखा देंगे, बढ़िया बढ़िया पशु दिखाने हैं भाई सारे। एक बार पहले इससे ने खोल ले एक बार। तो ये देखो भाई, या होम ब्रीड है। होम ब्रीड है। अपने घर की नस्ल। इसकी माँ भी, उसकी माँ भी अपने पे थी। इसकी माँ भी अपने घर आई थी? और उसकी माँ भी अपना घर। उसकी माँ भी अपने घर आई थी। यानी कि या न्यू मान ले जो अपने धोरे थी उसकी देवती आली। हाँ। है कि नहीं? तो भाई की नानी ने कितना दूध दिया? नानी तले 13 किलो दूध था। और इसकी माँ तले? माँ भी 13 ही 14 किलो की थी, 15 होगा बस जो। अच्छा, तो या अपने इस झोटे की है, साका बुल क्योडक। हाँ। जो हमने वीडियो बनाई थी भाई, घणी वायरल हुई थी, वा भी साका बुल की बेटी है या। तो कौन सा ब्याह था इसका? सेकंड टाइमर है। फर्स्ट टाइमर या कितना दूध काढ़ रही है? 2 साल 7 महीने की ब्याई थी, 14 किलो दूध काढ़े थे। 2 साल 7 महीने की ना? खर की ब्याई थी, 14 किलो दूध दिया था। अच्छा, यानी कि 31 महीने की ब्याई थी। 31 महीने की ना 14 किलो दूध दिया था फर्स्ट टाइमर ने। दो दांत का भी कह सके हैं। हाँ, दो दांत थी। दो ही दांत थी ना। ईब या दूसरे ब्यारी है? हाँ, दूसरे ब्यारी है। कै दिन की ब्याई होगी भाई या? चौथा दिन आज। आज चौथे दिन की ब्याई होगी या। ये खीस खास तै खाली हो गया, कितने एक दूध पे है भाई? 12 किलो दूध है कांडा का इसमें। कट्टे के तोल का। ये देखो भाई, हम दोपहर के 2:30 बजे वीडियो बनाने लग रहे। तड़के कै बजे धार काढ़ा है? 5:30 तै पीछे लिकड़ी थी। 5:30 तै बाद बाद में। हाँ। जोश जाश भाई बहुत ही। एक नंबर का, पूरी झोटी बन जाएगी 10 दिन में, फिर दिखावांगे इसने। नोनी तो न्यू कहता इसकी गाभण की बनानी है भाई वीडियो। फिर 10 दिन में वही रूप ले जाएगी, अब बना। फिर वही रूप ले जाएगी। 10 दिन में ले जाएगी। चलो भाई, फिर आए पाछे एक बार फिर बनावांगे भाई की वीडियो। और भाई, क्योंकि चीज तैयार करी है छोरे ने, तो या भी कटड़िया तैयार कर रखी है आपने? हाँ, कटड़िया तैयार कर रखी है अभी। है कि नहीं? जब 9 साल तक आप काम करने लग रहे हो, तो ये आपके आगे ही पैदा हुई है, आपने ही संभाली है या। तो भैया, इस भाई की मेहनत से खुद की ब्रीड तैयार कर रखी है, और इसका जो बाप है साका बुल, वो भी आपने दिखावांगे। तो ई ब्यात में कितने दूध की उम्मीद मान रहे हैं नोनी इसकी? देखो कितने देगी, जे 17-18 दे दे, तो उसमें भी खुश है। 17-18 दे दे, उसमें भी खुश है। हाँ, ज्यादा वो कोई दिक्कत नहीं। फिर वो जो एक चैंपियन बनी थी झोटी, उसने तो खूब दूध काढ़ा था भाई। उसने भी खूब काढ़ा था, उसतै थोड़ी ज्यादा उम्मीद थी। उसकी माँ का दूध अच्छा होगा। उसकी माँ का दूध 17-18 किलो था। अच्छा, यो देख, यो मैटर रखा भाई। हाँ। माँ का दूध। तो इसकी माँ 14 किलो थी ना, खारकी ने 14 किलो काढ़ दिया था अपने। खारकी ने इसने 14 किलो काढ़ा। ईब देखो भाई, 12 किलो कट्टे के तोल का। हाँ, ये कांडा का तैयार है। तो बेचण का क्या विचार है इसका? ना, इसने नहीं बेच दे। सेल नहीं कर दे भाई? कटड़ी दे रखी है ना, ज्यादा नहीं। अच्छा जी, 4 दिन की ब्याई होगी ना भाई? हाँ, 4 दिन की। जेर जार ठीक से बढ़िया तरिया गेर दी? गेर भी दी, कुबाड़ भी रोज गेर है, ज्यादा गेर। कुबाड़ गेर है ना, तो यो पकड़ो भाई साहब, राइट यूट्रो है या, बढ़िया तरिया तो सफाई हो जाएगी झोटी की। हाँ, बहुत कुबाड़ गेर है। हाँ, कत्ती बढ़िया तरिया सफाई कर देगी भाई। कई बार पशु भाई जेर जार ना गेरे भाई, ना जोर लगावा, उस टाइम पे भी यूज कर सके हैं इसने मेरे भाई। इसते प्याइए रोज का, पहली डोज में 200 ml दिए, फिर भाई 100-100 ml प्या दिए। टाइम तै मेला चलेगी, सफाई होए पाछे फिर बढ़िया चलेगी। फिर दूध बनावेगी। राइट यूट्रो भाई एक बार यूज करके देखियो, और यो कोने में वेबसाइट का लिंक भी है, यहाँ पर जाके विजिट कर लियो भाई। तो ये देखो भाई, कई बार मेला में न्यू भी कहते हैं, मेले तो बिक रहे हैं, मेले फिक्स हो जाए हैं, तो कहीं ना कहीं जब इसे पशुपालकां के पशु चैंपियन बने हैं, तो उड़ै मेला तै संतुष्टि भी होवे है भाई। अग्नि नोनी? हाँ। पहली बार ले गया था? पहली बार ले गए थे। कौन से मेले में ले गया था? DFA Kurukshetra. Kurukshetra ले गया। हाँ। कौन सी कैटेगरी में लाई थी या? मिल्क ब्यूटी में। मिल्क ब्यूटी में लाई या। उड़ै फर्स्ट आ गई? फर्स्ट आई थी। वाह भाई वाह। और भाई, इससे की लाइव मिल्किंग करवाई थी? हाँ, इससे की लाइव मिल्किंग। कितना दूध काढ़ा था इन्हें? 21,750। 21 किलो 750 ग्राम भाई, अपने चैनल पे इसका रिकॉर्ड है लाइव मिल्किंग का, दूसरे ब्यात का, साका बुल की बेटी है। हाँ, पहली कटड़ी हमारे पे। अच्छा, या पहली कटड़ी आई थी अपने धोरै साका बुल की। और भाई, इसने दूध काढ़ा है 21,750, या दूसरे ब्यात में ब्याह रही है, दूसरे ब्यात में काढ़ा ही ना। हाँ, इसने भी दूसरे। और फर्स्ट टाइमर कितना काढ़ा इसने? 17 किलो काढ़े थे फर्स्ट टाइम। 17 किलो काढ़ा था, हैं? फर्स्ट टाइमर ने। तो या प्रॉपर भाई आपकी तैयार करी ओड़ है? हाँ, ये सारी मेरी तैयार करी हुई है, उरा तो जोन सी अपना पे। जितनी भी है, हाँ। सारी खुद की नोनी की मेहनत से भैया। हाँ। नोनी क्योड़क ने, देखो भाई, ईब तो 19 साल होगी उम्र भाई की, 18 साल का था जब तलवा दिया था। हाँ, 18 साल का था। ईब 24 अप्रैल नै होया था 19 का। अच्छा, 24 अप्रैल नै 19 का हुआ था, जब 18.5 का था। हाँ। पर जब भाई ने जीरो लेवल तक आया करा ना, अक ब्रीडर तो भाई जब कहा जा, जब किसी चीज को तैयार करे, है कि नहीं? बिल्डर उसे नै तो कहेंगे जो नीम धर के नै और ऊपर बिल्डिंग खड़ी करेगा। गलत सै? हाँ, सही बात। ये बने बनाए फ्लैट में तो जाके मैं बेड घाल लूंगा भाई। हाँ। कटड़ी नै शुरू ते तैयार करना, फिर भाई आगे दूध तलवाना, वो है भाई ब्रीडर, जो कि नोनी ने बहुत मेहनत करी है। नोनी या माया जब भाई नजर पड़ी थी भाई, राइट HB धरी है, हाँ। कलर हाथ उड़ गया मेरे ख्याल इसका। हाँ, गाम घूम में धरा है। धूम में धरी रहते। अच्छा, राइट HB use कर ली, राइट कार्ब भी यूज कर लिया। सारे यूज करे। सच्ची बताना भाई जी, कैसे रिजल्ट लगे आपको इनके? बढ़िया रिजल्ट, अपन तो इस कटड़ी ते दिया था। इस कटड़ी ते राइट कार्ब दिया था? हाँ, दिया था। हाइट ग्रोथ सही हो रही है भाई? सही है, बढ़िया खावे पीवे नहीं, या दूध चूंगे करे, या घास नहीं खावे थी दूध चूंग के। अच्छा। तो या दाना लग गई थी खाना थोड़ा थोड़ा। बढ़िया डाइजेशन सिस्टम हो गया। सही हो गई थी। और इस ते दी थी राइट H? इस तने बड़ी भैंस तो दे रखी है जोन सी अपनी में। बड़ी भैंस ब्याह हो गया आगे। हाँ। चलो, उसकी भी तैयारी जरूर दिखाऊंगे, जिसी भी तैयारी है अपने। अच्छी होगी अच्छी और माड़ी होगी माड़ी, है गलत सै भाई? हाँ। ले आओ भाई जी। तो ये देखो भाई, यह चैंपियन है, ये दिखाइए तस्वीरें। वाह भैया, छोरा मेहनती है भाई। यो के नाम है, यो सैमी है जो तसला ठा रहा? सुक्कू। सुक्कू भी भाई पूरी खूब बात करे है। देखिए भाई। लिया आगे लिया। गोबर की हेल घालण लग रहा है भाई। हाँ। तो ये इसके रिकॉर्ड देखो भाई जसबीर, आप बताओ थे 11-11 लाख रुपये लग गए थे। 12.5 भी लग गए हैं। हैं। एक दिन ये मेरे पापा ने बेच भी दी थी, यूं झूठ नहीं बोलता। हैं। बारह बाड़ा बैठे हूँ, अगला बोले मोल कर। हैं। वहाँ 31 लाख, अगला ने 20 लाख की दी सही। अच्छा। अगला दिन न्यू पता नहीं उस तक किसने के कहा के नहीं। उसने, उसका फोन भी आया, उसने करया भी नहीं, गांव वाले ने करया, म्हारे पै तो को आंदा नहीं। मखा ना आण दे, कोई बात नहीं, अपनी घरां खड़ी है। 20 लाख की साई दे के जा रहा था, बारा बाड़ा में बैठे हूँ, झूठ बोलदा हूँ। और पांच जने म्हारा गाम के थे। मेरे धोरै फोन भी करया था। फोन भी करया था। फिर अगला दिन जो होया उनका, चलो उनकी समझ आवा था आपां। चलो भाई, न्यू तो है नहीं, अपना बढ़िया पशु है। बढ़िया, आपां बेचण गई भी ना, बेचदे भी नहीं है। सारे घर क्यां ने कह दिया, सारे सब ने कह दिया भी बेचनी नहीं। इब तीसरे ब्यात में इसकी लाइव मिल्किंग करावांगे। हाँ, तीसरे में पक्का होएगी इसकी। कितने दिन की गाभण होगी या? ये पांचवां महीना में लग रही है। कौन से झोटे तै गाभण है? खेड़ी वाला तै, जोन से की दो कटड़ी आ रही है अपना, बढ़िया झोटा, मोदी का तो। अच्छा, मोदी का बेटा। लक्ष्मी डेयरी। तो या भाई तीसरे स्थान पे कित रही है? एनडीआरआई करनाल। और या भाई? फर्स्ट डीएफए कुरुक्षेत्र में। या कुरुक्षेत्र फर्स्ट रही थी भाई। ये इसके सर्टिफिकेट हैं सारे, फुल माथे का बंदर है। 273 टोकन नंबर था भाई अपना, है? हाँ। 273 टोकन नंबर था डीएफए का, जहाँ पे चैंपियन बनी थी। चैंपियन बनी थी। बहुत बढ़िया भाई। ये देखो घर का जो साका झोटा है वो भी दिखावांगे आपने, उसकी माँ भी दिखावांगे आपने, उसकी और कटड़ी भी दिखावांगे। रामधन भाई, एक म्हैंस पोंस नहीं रही, ज्यादा काहल कर रही है, दूध भी कम कर रही है। देवरा, राइट मिल्क बूस्टर। अच्छा। तड़की सांझ। अच्छा। धार काढण तै 1 घंटा पहला एक कप में। अच्छा। अर फिर देख, पोसा भी तगड़ा होगा अर दूध तो फालतू आवे आवेगा। ये समस्या थारे गेल भी हो रही होगी भाई, पोसा भी एक नंबर का होगा, धार भी बढ़िया अर दो घूंट फालतू की आवेंगी दूध की। अरे सारे मेडिकल स्टोरां पे मिलेगा, खुद की वेबसाइट है, उस पे मंगा सको हो। थम भी भाई राइट मिल्क बूस्टर पे जाओ और नुए पोसाए जाओ। और अधिक जानकारी के लिए इस नंबर पे कांटेक्ट कर सकते हैं आप, 7890042000। बोल्या साका लूट लाया रे तू, लूट लाया भाई। यो न्यू मान लो कुरुक्षेत्र के मेले में तो पहला इनाम इसकी झोटी लेकर आई थी मिल्क ब्यूटी में। यो है भाई साका क्योड़क के। और इसके डायरेक्ट क्रॉसिंग के इतने रिजल्ट हैं इस गाम में। रोक ले रे। नोनी, हाँ, कितनी कटड़ी होंगी गाम में इसकी? घणी आ रही है, फिर अपना बजाया भी नहीं जांदा इतनी। देखण बढ़िया कटड़ी, सबकी बढ़िया आ रही है। सबकी बढ़िया। अपना बता के जाओ भाई, मेरे पै या है, बढ़िया आ रही है। 95% कटड़ी आती होंगी। इब तो बीच में तो आने लगे थे कटड़ी, छह सात म्हारे पे अटक लगी कटड़ी आनी इसकी। कटड़ी आ गई। बहुत आई है इसकी, कटड़ा तो किसी पे आ रहा। अच्छा जी। हाँ। तो कौन से झोटे का है यो? इसका न्यू नहीं पता, देखा है टिक्का का, यो सरकारी अस्पताल में धराया था, न्यू नहीं पता। एचएलडीबी के सीमन का है। बस नंबर नुंबर पता नहीं इसका। माँ यार इसकी। माँ भी गेले है इसकी। गेली है। भाई माँ खरीद लिया इसकी छोरा न्यू, क्योंकि भाई इसका जी नहीं लग गया, रंजी नहीं अपने बेटे बिना, साका बिना। हाँ, ये भी इसका गेल गेल चाल लगी, बस इन्हें गेल गेल छोड़ दे। गेल गेल छोड़ दे। यो पैर पे के दिक्कत बन रही है? पीछे ते चोट लग रही थी, ठीक ही नहीं हुई, के चक्कर है? अच्छा, कौन सा ब्यात है भाई इसका? ब्यात तो 10वां हो सके इसका भी। 10वां हो सके, 11वां भी हो सके। ना, 11वां तो है नहीं, 10वां तो मैंने पूरी कहा। क्यों अगला पकड़ा ब्याह थी, गोर में थी, फिर माड़ी कर दी उन्होंने, उस पर तो एक को फेर ब्याही अटकाया। तो कै रुपया की ले आप इसने दोबारा? या 1.5 लाख की ले खरीदी। अपने घर ते गई थी या? ना। और? मेरा पापा गेल पुलिस में है, मेरा अंकल, उस पे तो ली थी मैंने। अच्छा। उस पे तो झोटा लिया था, फिर यार उन्हें बेच दिया। अच्छा। फिर हम अगला पे तो ले आए हैं। अगले पे तो कै की ले आए आप? 1.5 लाख की ली है। 1.5 लाख की लेके आए हो। जमी बेकार हो रही थी लाले, बहुत बेकार हालत। गाभण है भैया? हाँ, ये विकास बोलता है, टिक्का लग रहा है एबीसी सीमन। ABC semen. हाँ। देखिए भाई, एबीसी सीमन बैंक वीरावली, राजीव सरपंच जी बड़ा सराहनीय कार्य कर रहे हैं भाई। हम भी बढ़िया काम कर रहे। गए थे, वीडियो बना के आए थे, बहुत अच्छा लगा वहाँ पे देख के। मुर्रा नस्ल पे कोई इंसान इतनी मेहनत करने लग रहा है। नस नुस में इसका थन ल्योटा तै ले ले। अच्छा। एन बढ़िया। कितना दूध काढ रखेगी माँ ने? 24.5 किलो, 2015 में कहना 16 में, झज्जर मेला में। 24.5 किलो, हाँ। 2015-16 में। जब भी मेला तो 2015 की, पता नहीं 16 की बात है, 24.5 किलो काढ़े थे ना, फर्स्ट आई थी उठे। 24.5 किलो काढ़ा था। और भाई मिल्क वैन की जो बात करे यार ना, जब नीचे ही होता। जब नीचे ही होता साका। उस टाइम पे। हाँ। यानी कि 2015, 10 साल का साका भी हो गया। 10 का हो गया, 9-10 का तो हो गया ना। 9-10 साल का भाई वो साका बुल भी हो गया। 16 का बात है, पता नहीं 15 की, जब यूं था नीचे इसका। मिल्क वैन तो न्यू मान ले, कई इंची पाइप सा नहीं कह पाइप दाब रखी है इसका तो, या मैं सो गलत बग्गी बस। दिखाइए भाई जसबीर, मिल्क वैन जो कहा करे ना, ये चीज है जो। कुछ नहीं कहती। ये देखो भाई, 24 किलो दूध काढ़ा है इसने, 24.5 2015 में। हाँ। और स्वभाव बड़ा शांत है, 10वां 11वां ब्यात है। दोनों ओर ने बराबर। दो साइड नहीं हुआ इसका। ये देखो भाई, दोनों साइड ने, हाँ। यही पोजीशन है। नसा की जो बात आवा है, ये देख इसका पैर पे भी नसा है, देखो ना। है कि नहीं? फिर उसके बाद कितना दूध काढ़ा भाई आईएसटीसी? फिर तो उसने न्यू घरां जाके तो किसी ने पूछे नहीं, इतना रिकॉर्ड होया, 25-26 के बाद नॉर्मल काढ़ा अपना। अच्छा भाई। हाँ। चलो भाई, इबके न अपने ब्याह होगी 10वें 11वें। हाँ, देखो। साका बुल की उम्र कितनी बताई आपने? 9 साल हो, 10 हो, 2016-15 का कुछ इस तरह जन्म है इसका। अच्छा। हाँ। तो रिजल्ट इसके लगभग भाई अपने घर कै काटड़ी खड़ी हैं? 10 खड़ी अपना भाई। 10 काटड़ी फिलहाल। हाँ, 10। दो आपने दिखा दी दूसरे ब्यांत की। हाँ, दो तो। एक का दूध रिकॉर्ड हो रहा है, दूसरी पे अपना ताजा ब्यारी है। ताजा ब्यारी है। तो एक दो काटड़ी और ल्या भाई एक भाई इसकी। तो देखो भाई, साका बुल जो है, पाछली बार हमने वीडियो में दिखाया, उस तै तो मेरे ख्याल के रोजाना में है भाई। हाँ, राजी है। बध रहा है वजन? बध रहा है उस तै तो। अच्छा भाई, के डाइट डुइट चला रखी? वो डाइट डुइट कुछ नहीं जी, आटा उटा लगा अपना तो, हरया खावा छुट्टी का। छुट्टी का खावा है भाई। जिस टाइम हरया हो जा अपना, हरया फुल। हाँ। डायरेक्ट क्रॉसिंग की के फीस कर रखी है? 500 रुपये लेवा हूँ अपना, कोई ज्यादा भाभी नहीं। अच्छा जी, 500 रुपये लेवा है। हाँ। और रिजल्ट भाई घरां भी बंध रहे, हर गांव में सबने बेरा जिसे रिजल्ट आ रहे हैं भाई इसके। फिर भी भाई न्यू मान लो, ये नस्ल सुधार के लिए ही 500 तो न्यू मान ले, अगी का खर्चा ही काढ़ना। हाँ, खर्चा या कोई अपन वा भी नहीं भाई, मैं बुआणी है कि नहीं, कोई दिक्कत नहीं, तो अपना खड़िया, आप जद के अपना शौक में ले रहे हैं। ना भाई, साका बुल आज बड़ा अच्छा तैयार है। और एक चीज और बता दूं मैं भाई, कई कहा भी करें यह चीज भाई, बड़े बड़े ब्रीडर भी कहे हैं भाई, म्हारे तै जो बहुत सीनियर हैं पशुपालक भाई भी कहे हैं, अक भाई फूल जो बंध जाए ना, फूल तै नस्ल नहीं चालती। ना, उस तै नहीं, दूध तै मेन काम तो इसका दूध की लाइन। नस्ल तो जो कर इसकी भाई ब्लड लाइन है ना, जो दूध तोल्या है भाई, इसकी झोटी का दूध तोल्या है, और भाई जिसी इसकी काटड़ी आन लाग रही है, वो चीज मैटर रखे है। दूध तो अजय 2 साल में और कईयां का तोल लेंगे इसकी काटड़ियां का, न्यू नहीं है बहुत। तो इब के विचार बन रहा है, इसने सेल करोगे? हाँ, इसने सेल कर। के कारण सेल का? सेल का न्यू कारण है, अपना दो तीन भैंस है इसते भाई प्रेग्नेंट हो उसके। अच्छा, और ना तो इससे की है सारी? हाँ, सारी फिर इनब्रीडिंग हो गई अपना। फिर इनब्रीडिंग हो जाएगी, सिर्फ डरी हो है कई बार ना इसी चीज के बेचण की हो। हाँ, बेचण के तो कुछ नहीं भी नहीं, अपना भैंस भी ले ली, यही दे दे मनमाना कटड़ा हट के भी। जायज बात सै। इब गाम में भी भाई कोई आवे और गाम में भी घणी कटड़ी। गाम वाले भी बुआ दे, इसकी कटड़ी नहीं ले आवा, कुछ नहीं पता किसी का। तो वो चीज इस मारे बेचे है भाई। और बेचेंगे भी यहाँ तो जो 20-30 किलोमीटर है। हाँ, थोड़ा दूर बेचेंगे, गाम में नहीं देंगे। गाम में नहीं बेचेंगे, आसपास नहीं बेचेंगे भाई। इनब्रीडिंग हो गया तो फिर नस्ल खराब हो। हाँ, नस्ल फिर तो कोई फायदा ही नहीं है। चल न्यू बता, के मोल का रहेगा? मोल तो 2.25 लाख का देना। 2.25 लाख रुपया का देना। सेल करना है। हाँ। वाह भाई प्रदीप, देखो छोरे ने तो मैं कुछ मांग लियूं, 2.25 लाख रुपया का देना अपने। कत्ती न्यू कहा करे ना, जो बात असली कही है, अक भाई 2.25 लाख रुपया सेल करना है, जायज भाई ने कत्ती रेट मांग्या है। इसमें नहीं हम न्यू भी कहते कि मैं कम कर ले, एक जायज कर ले ना, एक आधा माणस न्यू भी कह दे भाई। 1.5 लाख की तो मैं ऐसे जमी अपन वाली आ रखी है ना, ग्याबण थी जद ना दूध देवे थी, कुछ भी नहीं दिया। सिर्फ न्यू भाई, हाँ, यार बढ़िया, बढ़िया मैं सर जोटा की अच्छा की दूध की अपना बरत लिए ले ले इसका कटड़ा भी। हाँ, बहुत बढ़िया रिजल्ट आए हैं। या झोटी भी साका की है भाई? हाँ, साका की है। फर्स्ट टाइमर ब्याह होगी? फर्स्ट टाइमर ब्याह होगी। कितना टाइम रह रहा भाई? टाइम तो 12 तारीख ना 8 महीने की हो जाएगी, 12 आवेगी। या 12 तारीख आओगी इसने, 8 महीने की हो जाएगी। देख भाई, बहुत बढ़िया बनती आन लग रही है। बड़ी झोटी की बहन है, जौन सी फर्स्ट आई है। अच्छा, उसकी बेबे है या? उसकी बेबे है। एक को झोटा की, एक को माँ की। अच्छे दूध वाली की है या भी, 17-18 दे रखेगी माँ ने। तो भाई इसने भी न्यू मान सके हैं, फर्स्ट टाइमर 17 किलो तो काढ़े काढ़े। हाँ, काढ़ेगी, ज्यादा ही काढ़ेगी, या दांत भी छठे तोड़ेगी शायद। अच्छा। लेट ग्याबन टिकी। अच्छा, थोड़ी लेट हुई थी क्या? तो ज्यादा ही काढ़ेगी। तो ये देखो भाई, या झोटी भी साका बुल की है, नस्ल का जो कहा करा ना, घणा गजब का 5 स्टार बुल है भाई। हाँ। 7 स्टार भी कह सके हैं ना, इतना बढ़िया झोटा भाई के पास में है। कारण एक यो है भाई, इनब्रीडिंग ना हो जाए, ज्यांती सेल करने लग रहा है, वो भी कत्ती जमा जायज रेट में, 2,25,000 में। या भी साका बुल की कटड़ी। साका बुल की है। कितना दिन की है भाई या? 11.5 महीने की होगी, अटका में से ब्यागी। अच्छा, दोबारा तो ब्याह ली इसकी फिर कटड़ी दी है, तीन कटड़ी दे ली इसकी माँ ने अपने झोटे की। अपने झोटे की तीन 11 महीने कुछ दिन में अटका ब्याह ले है। 3 साल में तीन कटड़ी होगी अपने। ये 2 साल 3 महीने की खार की ब्यावेगी भी उसकी। हाँ। मन्ने ऐसा लगा है नोनी, 2 साल पाछे अगर मैं क्योड़क आऊंगा आपके डेयरी फार्म पे, तो 20-20 किलो की कम तै कम 7-8 तो मैं कर दूंगा, ज्यादा नहीं जे 7-8 तो करूंगा। और कई झोटी पाऊंगी। कई झोटी पावेंगी मैं से नहीं। ये सारी की सारी कटड़ी भाई की साका बुल की है। या देख, इब 2.5 महीने की अब्बण हुई है। या खीरी ब्यांदी, इसके थण थुण इस झोटा की माँ पे न्यू के न्यू। अच्छा। देख। बिल्कुल भाई, बहुत ही बढ़िया। खीरी कटड़ी ब्यांदी नहीं है, या थोड़ी या भी रिपीट होगी थी। घणी मेहनत करने लग रहा भाई नोनी भाई। या 2 साल 3 महीने की ब्यावेगी। या 2 साल 3 महीने की ब्याह होगी? हाँ। अच्छा जी। इब 2 साल की होगी, 7 महीने की 6 तारीख ने गाभण हो जाएगी। कै महीने की हो जाएगी? 7 महीने की गाभण हो जाएगी। 6 तारीख आओगी जो या, 6 जून ने। हाँ। और 2 साल की होगी। इसा झोटेगी? इसा झोट, अरे इसकी बहन है जो ठीक 11.5 महीने कटड़ी, सबतै बड़ी। वो जाण लाग री जो। हाँ, इसतै बड़ी। अरे एक छोटी भीतर बैठी है कटड़ी। अच्छा, ये दोनों बाहण है? दोनों बहन है। एक ही ब्याह री है वा? अटकै फेर ब्याह री है। कै दिन की है वा? इब 15-16 दिन हो गए ब्याह ने। 15-16 दिन हो गए। महीना वाला दिन अटकै गाबण हो ले, 15वां दिन कबाड़ करके, 21वां दिन, 22वां दिन, 25वां दिन अटकै गाबण हो ले। भाई, तेरी वा भैंस भी, झोटी भी भागवान है। हाँ, आई साल कटड़ी, एक म्हैस और है मेरे पास, आई साल वा कटड़ी दे है। वा भी कटड़ी दे है। वा भी कटड़ी दे है। तो इसा करके अपणा घर की कटड़ी हो रही है कम तै कम 15-20। हाँ, म्हैस कटड़ी ज्यादा, म्हैस में ज्यादा ही नहीं बेदा, आई साल कटड़ी दे दे हैं। अच्छा, हाँ। ना तो आपने भाई खरीदने की जरूरत है। खरीदने की नहीं, म्हैस बहुत बतेरी कटड़ी दे रही है। तो फिर भाई कटड़ी भी सेल नहीं कर रहे, दूध सेल करो हो? हाँ, दूध कर देने का खर्चा खुर्चा निकल दे कोई, वो 2 साल नहीं बेचते म्हैस जमी भी। अच्छा। फिर देखेंगे। 2 साल पाछा भाई नोनी एक हरियाणा में है ना, अलग नाम होगा। हाँ। अक भाई इतने दूध का पशु एक ही जगह पे देखण ने मिलेंगे। तीन कटड़ी होगी एक म्हैस की, एक तो या जावे की या खड़ी। अच्छा, और तीन वे? एक वा खड़ी, हाँ, तीन कटड़ी, दो म्हैस दे ली, छह कटड़ी दे ली। तो कहने का मतलब है, पशुपालन में भाई आपने अगर आगे बढ़ना है तो एक यो बिजनेस का सीधा सीधा भाई ने हिसाब किताब दिखा दिया आज वीडियो में। अक भाई दो म्हैसां तै, दो म्हैसां तै छह कटड़ी 3 साल में होगी अपने। 3 साल में होगी। 3 साल में छह कटड़ी वे, और दो म्हैस वे होगी, आठ हो गए। हाँ, और चौथा ही फिर ब्याह होगी म्हैस गाबण एक तो इनकी माँ तो। और इतना उसकी जो फर्स्ट टाइमर कटड़ी है वे भी ब्याह लेंदी वा, बस वो रिपीट होगी, वा नहीं ब्याणी थी। ब्याणी थी। तीसरे उसका गेल ब्याणी थी, जद वा तीसरे ब्याही थी तो ब्याणी थी। वा तो अपनी साका बुल की है। वा सामी आन लग रही जो है। या आपा डायरेक्ट क्रॉस खेड़ी ले आए थे करा के। खेड़ी करवा के ले आए थे, या जो सामने देख रहे हो भाई, अरे एक और कटड़ी साका की है, इस म्हैस की हो। वो बड़ी खड़ी बाहर। तो देखो भाई, यो कटड़ा सेल के लिए अवेलेबल है, जिसने मौज कर रखी है परमात्मा की पूरी पूरी दया है भाई, नरी कटड़ी है, कटड़ी होगी, साका ही साका हो रही है डेयरी में। और ये वहाँ ब्रीडर है भाई नोनी। एक बुल की एक घर में, एक ठाण में 10 कटड़ी, हाँ। 10 कटड़ी। और ना तो देखो भाई, खूब सीमन बिके हैं। हाँ। एचएलडीबी के भी लग गए हैं और प्राइवेट बुल्ला के भी लग गए हैं। बड़ी अच्छी बात है, हर बुल की अपनी क्वालिटी है। सबकी, किसी ने गलत नहीं कहना चाहिए। पर इस तरिया तै जुकर नोनी ने रिजल्ट दिखाया ना, एक झोटे के अपने घर में 10-10 अपने घर में। और तो आप चल जिस पै रही है, देख के पता नहीं, अपने ले ले बहुत आ रही हैं। सही बात। अपने घर में दिखाने लग रहे हैं अब। तो इस तरिया के रिजल्ट दिखाने चाहिए। हाँ। अब भाई, इब जिस तरिया एक वो भाई है अपना बजरंगी वाला, हाँ, वो भी बहुत कटड़ी दिखे। वो भी दिखावा है भाई, रिजल्ट दिखावा है। जितने भी भाई रिजल्ट दिखाओ, बड़ी अच्छी बात है भाई। आज मार्केट में प्राइवेट बुल हैं, कई बुल हैं, और भाई बुल तैयार हो है सीमन पे जो ल्याण ते ना घणी मेहनत करनी पड़े है। हाँ, घणी। उन भाइयां ने भी बहुत मेहनत करी है भाई। हाँ, बहुत कर। किसे भी धोरै प्राइवेट बुल है ना, तैयार कर रखे जिन भाइयां ने, उनने खूब मेहनत करी है। बस अगली मेहनत और कर लो थोड़ी ही, इब उनके रिजल्ट और तकरीबन सारे दिखाने शुरू कर दो। उसमें फिर आपका जो सीमन है बुल का और बढ़िया बिकेगा, क्योंकि रिजल्ट सामी होगा तो आप खरीदेंगे लोग। ये भाई ने देखो, यो गिफ्ट बरोबर है 2,25,000 का, 10 कटड़ी दाड़ा आके देख लियो, दूध पे भी आ ली। और भाई दूध पे और भी दिखा देंगे, बहुत आ रही है कटड़ी इसकी। खूब दिखाओगे, आने वाला टाइम पे न्यू मान लो साका ही साका रहेगी भाई। वो भी गांव में कोई भाई लेना आवेगा, दिखा देंगे, उस तो और भी कटड़ी है इसकी। खूब है। हाँ, बहुत कटड़ी है। तो फोन नंबर क्या है नोनी अपना? मेरे पापा का ले लियो। बताओ जी। 93066 जी। 13862। भाई इनके पिताजी का फोन नंबर है 930 66 13862। 13862। इस नंबर पर कॉल कर लियो, कोई भी भाई अगर साका बुल ना खरीदना चाहता हो तो। म्हैस कोई सी बेच देनी है, ना कटड़ी बेच देनी। ना कटड़ी बेचते, ना कोई सी म्हैस बेचते, इस बारे में बेशक कोई भाई दुखी ना हो, कॉल करके। कोई भाई इस बात में ना करे, झोटा जिसने लेना कर लियो। यो साका बुल भी न्यू मान लो गिफ्ट के तौर पे है। और अगला का मौज कर देगा, ऐसी बात नहीं है ना। साल में 10-11 कटड़ी हो जाए, बहुत हो है। बहुत हो है भाई। तो भाई बहुत बढ़िया, अच्छा लगा आज एक बार फिर नोनी भाई से मिलकर। कमेंट में हौसला बढ़ा दो भाई, छोरे का घणी मेहनत करने लग रहा है। राम राम भाई सारे भाई। राम राम भाई सारे भाई।